रिश्ता के जान। महाराज ठीक काम में चल गई। एगो आदमी के खातिर हमरा धक्का मार के महाराज पागल बने पागल। ये आदमी सब आके जंगल के विनाश कदल के वो आदमी के खातिर हमरा धक्का मारते महाराज। सेनापति कथी भेलै यहाँ के? महाराज एको लड़की के खातिर हमार धक्का मारल के ई ठीक काम नहीं कल के। जे लड़की बोल के विनाश कैले आयल है तई लड़की के खातिर हमार धक्का मारते। मानव के लागी? हाँ वो मानव के लागी। महाराज लेकिन ई ठीक काम नहीं कल के या। चलू तो महाराज के जाकर कहै छियै। हम नहीं जबो महाराज कल के हमरा तू अपन शक्ल ले दिखा हमरा तई दुआरे तू सब कोई जो हम नहीं जबो हम तई बैठे छियो। महाराज की कहो से हमरा कहले या ओतै सेनापति कैला बचबे छी हमने बचे छी। रे भेलो कथि कैला झुटे के घौना पसार छी। हां हम कुछो नहीं बचबे जो भेलो कथि कैला कनै छी। तोरा से नहीं हम बचै छी। रे भाई के बात बुझ ना बात ना कहबी तब ना बुझबा। हमरा लग में डरामा ना नहीं बचबे। के तो ना बाप मर गेलो कि भाई मर गेलो कि काका मर गेलो कि काकी मर गेलो तेला करै छी। तो हमरा नहरा में तो सब मर गेल है। तोरे घर पर सब सुद्धा भ गेलो तेला कोन छी। ताई के हरामी तू कनै छी कैला मार गेल एक लात। देख ले भारी पड़तो। कथि भारी पड़ता भारी पड़तो एक बाजी दांत बजार देबो कपार पर तो कपार फूटी। बाजार ला आप कते बाजार भी देखे जी बाजार ले चल या भेबे करेगा। हां और बाजार तो सोच कर हमरा कहना भेलो कथि कहियो न चलिया बात कहत। हां वो दिन धोखा से ओकरा मार देलिए त या केन गाड़ी पर केन बात कहली। आइ गे गुंडी मौगी तोरा जे गाड़ पड़ थली तो तई के लागी आन लाग गेलो आ तू जे ओकरा मारली तो ओकरा की भेलै। हां हां तो हमरा बिख कहलिया त हम सेल कई आय तो तू बिख तमसे तो सब के मार ले जभी हमरा तू बिख तमसा दे लेबी मार दियो तो जान के भी। देखो हमरा लग में नौटंकी नहीं कर। हमरा आत्मा से जे कोई खिलवाड़ करते तकरा वही ना मार दे के ओ तो आत्मा से खिलवाड़ के हुआ त ना 17 भाजी खेत देखला घरारी देखला घर देखला आ ओई के बाद कहे हमर घर के आदमी नहीं माने है त ले मार आरो मार। तू नहीं तो सबके मार जो हम दफलेट के जाबे। या केना पदे छी हम कोनो जान के मारे छी। हम तो सामने में रही धोखा से मरा गेली। तो धोखा से मराई है कम से कम तो तू अपन
भैया लुआरो मारू हमरा कथी भ गेले के जाने के मारू हमरा मारू हम बड़का गलती कइने छी हम बड़का पाप गलती त केने के तो बहुत बड़का गलती एना हम जब पुलिस के जब पता चल गेल तब की करबे जेल में जाके चक्की पिसबे हाय लड़ाई चक्की ये गोर लगे छी हमरा से गलती भ गेल अब हमरा एना बात नहीं कह देखी अभी हम तो बुझते छलियो अब रसिलियो बुझ गेलो अब की करबी कहू जाके दोसर के कह देल को तब ना ओकरा लोभ दी लोभ तो देबे करबे आ सुन आई शपथ खो आज दिन से ओकरा कहियो नहीं जोकुल में से निकाल दी आहा के शपथ हां आहा के शपथ हम मर जाई हम रसिली के नहीं निकालबे हां हमर कमजोरी जो नहीं है हां त ओकरा कथु नहीं कर सकै छी तू ओकरा तू कथु नहीं कर सकै छी जे काम कर से ओकरा काम मात्र कर दे मतलब रहेबो नहीं करबे कल्ला के समझाइयो पागल भ जाओ भाई के घर में जे को अरबे वाला काम से अरहा आ जे नहीं से तो जे कर सकै छी से कर अपनो होते ठीक है वो हमार बात पेट में रखते ना रखते हां तो धोखा धाके जो ओकरा माइरो देबे तो कहबे माइंड नहीं करला उ मर जे कथि माइंड करते गा मर जते तो आहा नहीं माइंड करब की कहै छी हमरा देख बात बुझ बात नहीं बुझे छी ठीक है हम बुझ गेलिए ओकरा नहीं मार के ओकरा पर नहीं तमसाई के ओ जे काम करे है से काम कर दिया के भाग गेले कहियो हटावा के नहीं अच्छा ठीक है अब हम ककरो नहीं कुछो कहबे हां या जल्दी से घर केंदा तू सब बुझला सापो मर गेले लाठियो ने टूटले बुढ़ियो मान गेले नी और तिलियो घर में रह गेले आप तो मजा करबे मस्ती होते तोरा सब को क्या कहै छ दिमाग नहीं है हैं एकटा वाह देख तोरा सबके देखे छियो लेकिन सेनापति कहाँ ओकरे और जने गेल छले का सेनापति तो सब तो गोबर गणेश तोरा सब ते कोनो काम नहीं होबा वाला एगो नरिया मारला करे तो व्यक्ति काल पहले फल फूल तोरा गेल छले अच्छा फल फूल के गाछ नहीं गिर गेले तो देखने या कथा सेनापति से महाराज सेनापति नहीं आए कहिला अहाँ एगो मानव के लागी ओकरा बेइज्जती कइली तो उ केना आइत तो सब कहलिया वाला ओकरा बजे नहीं आता जी महाराज कहलिए या लेकिन आवेला नहीं माने छे महाराज अहाँ ई ठीक नहीं कइलिया एगो मानव के लागी सेनापति के बात कहलियै जे जंगल के विनाश करल है वही मानव जागारी में सेनापति कहां बेइज्जती के लिए अच्छा ई नहीं निकल लो नहीं महाराज नहीं निकलले सुन तोहर सेनापति हन घटिया काम केने चले तै दुआरे ओकरा डटलिया महाराज एहन कौन गलती करल के सेनापति से आ ओकरा सजाई देलिए कौन गलती केलकै हैं हमरा राज में सब कुछ भ सकैया सब कुछ भ सकैया लेकिन वही मानव के एकांत में बजा कर ओकरा जबरदस्ती करे चले तो गेलिए अब मारलिए कौन गलत हम केलिए हमरा राज में सब ईमानदार सब इज्जतदार है तो सब इज्जतदार नहीं चाहिए जो तो सब एक बाजी फिर बजा कर ला ओकरा महाराज उ नहीं माने नहीं महाराज जिंगालाला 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 चल चल ओकरा स्वयं मना कर लबै छी
भैया तो सब कहना के दिन हो केना बुझाइ छलै घर के मालकिनी हम रहबै भैया ले ना बड़े ओकरे छला दोस्त अब ले गेलो सब चीज नाश दोस्तो गेलो दोस्तिलियो गेलो दोस्तिली के बेटियो गेलो ओकर जमाइयो गेलो वो छोड़िया देलिए सारा संपत्ति सब गेलो लतरा कैला हमरा माइक बोला कर छी गई गे तो वना न करबा मार छलवा बड़ा मुंह उठा के जाय छले धन सब हथिया वाला आइए के कोई तोरे माई के कह एलियो कही ना जब मैं संपत्ति जते छले घर घरानी ई सब चीज बेच लेलियो ये आप कत्ता आ ढौआ ल के जम्मे कुछ दुनु परानी जाय छी अपना घर आ रही है ये ठमन सीधा पड़ल जमीन जकर भेले से या तो ठोठ पकड़ के निकाल के माई के फेंक देतो